प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आपन के प्रयाग क्वीन आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हूँ। देखो संगवारी हो, 4 बज चुके हे, लेकिन अतका घाम हे, 1-1:30 बजे असन, 2-2:30, एकदम कड़कड़ाती धूप हे। हमन, मतलब भूख लागत रहिस हे, एहुला मोहुला, त हमन अभी आए हन डोसा खाए बर रामचंद। अब्बड़ घाम हे, पता हे, 4 बजे हे, शाम कस नहीं लागत हे। आज संडे भी हे, सुन्ना सुन्ना लागत पूरा। तो चलो, आप मन ला मिलथन थोड़ा देर बाद। सब मतलब दो झन हन करके ना, दू ठन कटिंग कर दे, झगड़ा मत होए, एमन ह करके ना कटिंग करके दे दे हे। तो चलो खाथन, यहाँ के डोसा बहुत फेमस हे। मोर कोती झगड़ा मत कर, बता। ए, थोड़ा झगड़ा ही है ना, तो दुकान वाला घलो जाना थे, तेकर सेती ना मन झगड़ा मत होए, कितना काट दे। त संगवारी हो, अभी बजत हे शाम के 6, अउ हमन जाथन अभी हमर बचपन के संगवारी, हमर ननपन के संगवारी, हमर स्कूल संगवारी, हमर भाई भोज के जन्मदिन हे आज, तो ओकर बर्थडे मनाए बर जाथन हमन ह। तो चलो जाथन, मैं बोलत रहूँ ना, तो बाइक में रहेन तो बहुत ज़्यादा आवाज़ आत रहिस हवा के, तेकर सेती वॉइस ओवर करत हों मैं ह। तो चलो अभी हमन कहीं जाने वाला हन, आप मन ला दिखाहूँ कहाँ जाथन तेला। इसने स्कूल संगवारी मन से न कभू कभू बस ही मिलना होथे। खाली बर्थडे बस में ही मिल पाथन, ऐसे तो मिल नहीं पान। एके जगह रथन, हमर घर मन आस पास ही हे, फिर भी ज़्यादा नहीं मिल पान, इसने बर्थडे बस में मिलता है। तो आज मिले हन सब कोई, तो सब कोई एंजॉय करबो। चलो एक बार फिर से आप मन ला दिखाथन, ठीक है। संगवारी हो, पुल कितना मस्त हरा भरा हरियाली दिखत हे। मेरे महादेव, जय कुलेश्वर महादेव। ये देखो, देखो साक्षी अउ हमर अउ दू झन, अउ एक दू झन अउ संगवारी मन ला दिखात हंव आप मन ला। अरे थोड़ा सा लेकर दिखाऊं टूरा मन ला। ये देखो संगवारी, हम मन के खैत संगवारी मन ला। आज एकर बर्थडे। अरे पुल से दू झन मन अउ आवत हे। तो अभी सब कोई सकला गे, लड़की हमन दुए झन बाचे हन, बाकी मन के शादी हो गए, शादी हो गए, शादी हो गए। तो हम अब्बड़ उतलाइन हे मन ह। तो संगवारी हो, हमन सबसे पहली आए हन कुलेश्वर महादेव के मंदिर। तो पहली मंदिर दर्शन कर लेथन, ओकर बाद बर्थडे सेलिब्रेट करबो। तो चलो आप मन ला भी मोर साथ महादेव के दर्शन करात हों। चलो। भीड़ हे संगवारी हो, तो शायद ही दर्शन करा पाहूँ। अब फिर देखो दर्पण में दिखत हे। और मोर पुराना आप मन देखे भी हो। नहीं, नहीं भाई। हमारे पास लक्ष्मण झूला। लक्ष्मण झूला। बहुत भीड़ हे आज, पता नहीं काबर। Sunday. Birthday boy, happy birthday wish कर दो सबको ये कमेंट में, ठीक है। ये मौसम हे संगवारी, आओ कभी हमर कुलेश्वर धाम में, स्वागत है आप मन के। इतना मस्त है नज़ारा, मौसम भी एकदम मस्त है, हवा भी चलत है एकदम मस्त बाहिर। संगवारी हो एकदम मस्त, का बोलथे, नज़ारा है, रात कन अच्छा लगथे। ये है। थाली की के झुलना झूले बर। हिलथे संगवारी, ज्यादा भीड़ रथे ना तो हिलथे तो अच्छा लगथे, मस्त झूला टाइप। चलो नाइट में आहो तो ये हिलत हे थोड़ा, अउ ऐसे का? गोड़ ऐसे देखे थी, ये गोड़ होती थी। ऐसे पेलना। ऐसे ऐसे होवत हे ना मन, ऐसे ऐसे। तो भीड़ में ऐसे होथे, तो मैं पहली बार आहो रात में, तो पता नहीं रहिस ऐसे होथे करके, अच्छा लगा था। ऐसे ऐसे पैर लड़खड़ावत हे, तो मोला यकीन नहीं होथे। साक्षी देखो ना। तो आप मन देख सकथो कैसे होवत तेला। अरे ये तो अभी हमन ओला नीचे फेंकने वाला हन, देखथन उड़ाथे कि नहीं। ये वीडियो बनी तो फेंकने वाला। उड़ाथे कि नहीं वो। आप देख सकते हैं कितनी पतली है ये लड़की, साइड से निकल गई। लगी है। पापा की परी, टेस्ट ना यार बनथे यार, उड़ाता कि नहीं। सब्सक्राइब ना हो। मंजुला मजा आइसे बहुत। अब जाथन नीचे, बर्थडे मनाए बर जाबो। चलो। का? एमन मेन्यू देखत हे, तो मन बर्थडे मुंह खत्म हो गई। ऐसे दिखाओ, कुछ मत दिखाओ। मन्नो कहा दे, सबसे महंगा का है? बर्थडे बॉय चेहरा। तोर का है रे? ते का बोलना चाहत हस? जो भी लाना, दो लाना। पाँच लाना रे, पाँच। जो भी हो मंगा ले। भूख लगा। अगर अगला दे दे, अगला काम मंगा दे। अरे पहले ते अपन ला देख, हमर अपन ला मंगा रहे। सब कोई अपन अपन बर मंगाई यार। ते हमर जिंदगी फैसला कैसे करबे? मन्नो का खाबे? सबसे, वो देखा था कि सबसे महंगा का है। पनीर चिल्ली ठीक लगा। मोला भी, मोला भी। ये 90 रुपया वाला हुए। 250 मंचूरियन। ढाई मंचूरियन है, डेढ़ मंचूरियन। मतलब जे महंगा दिखत ना हे, उही मंगाना हे। तो राजीव लोचन पुल कितना सुंदर लगत हे व्यू हा रात के नजर। पानी गिरा संगवारी हो। अब स्कूल संगवारी मन संग रहिबे तो इतनी मजा आथे, अउ हंसवाथे। देबे पार्टी। ये बेचारा भी, मतलब, मैं ऑन कैमरा नहीं रहे हूँ, एकर से पार्टी मांगे त किहिस हे मैं गरीब हूँ, तो तुरंत गाना चलाया जाए, मैं गरीब हूँ वाला। तो अभी ऑर्डर दे ना मैंने कुछ कुछ। तो ऑर्डर दे हैं, कुछ टाइम बाद आही, मैं कह रहे तो आप मन मिलना थोड़ी देर बाद। हल्का हल्का बरसात होवत रहिस हे, देखो कतका सुंदर लगत हे, पानी गिरत हे ते ह। अउ ए टाइम में मोला एक ठो गाना सूझत रहिस हे। तो आप मन ला अभी, मतलब, बारिश के मौसम कैसे लगथे, हल्का हल्का बारिश कैसे लगथे, तेला कमेंट करके जल्दी जल्दी बताओ। तो चलो, हमर मन के ऑर्डर आगे, पहली खा लेथन। नहीं कि चालू हो गए। तो सबसे पहले आए पनीर चिल्ली। दे दे रे प्लेट में रे। तो अरे, हमन ओकरे सुद्धा खाबो भाई, ओका प्लेट में डाल दे। हाँ, ले चल, ले दे, दे। नहीं मिली तो हम लोग चले। रुकना पे दोनों जन खाबो। तो आगे पनीर चिल्ली खाथन। क्या हो, दम हो गया? क्या? मत आना यार। पका। भाई, चम्मच लाना भाई। ठीक खाएस रे। ओ साक्षी खावत हे भोज, बर्थडे बॉय। ए दे पीयूष, नी देखात हो कि रोवत हे। चाहे चाउमीन। ले रे, हमला देख ले भाई। तो ये पाव भाजी आगे नेक्स्ट। ये देखो साक्षी, और देखो पाव भाजी। चलो दिखा, ये दे। चला जा। तो लास्ट में अभी आहे पाव भाजी। अब कौन कलर पसंद है? अरे, वो घर में डबिंग कर लेबे ना। ओरिजिनल वॉइस ज्यादा अच्छा लगता है यार। पटेल, पटेल। हाँ, पटेल। शादी वीडियो बनावे। शादी वीडियो बनाई अपन। गाना भी गावे जो। देखो, मैं फेरा लेता हूँ इसी पे। संगवारी हो, देखो वहाँ पे बहुत सारा चॉकलेट है, मोर फेवरेट है। देखो सिल्क, सिल्क। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday. अरे यार, खाली वीडियो बंद कर देते थे। हैप्पी बर्थडे भाई। देखा, देखा। किरण भाई कहाँ है? भाई बहुत देखा। Happy birthday. बहुत हैप्पी बर्थडे। देखो बेचारा बर्थडे बॉय का हालत कर दिस तेला। एक ठो फोटो, एक ठो फोटो है। देखो बर्थडे बॉय का हालत कर दिस बेचारा, ऊपर पूरा केक ला लगा दिस। तो एती देखो ए मन ला, केक ला धर के भागत, एती लुका के खावत हे मन एकदम। पीयूष भैया, मनमोहन चाचा खावत हे। तो संगवारी हो, हमर जम्मो संगवारी मन हे, मन हमर शिशु मंदिर के टाइम के संगवारी हे, मतलब PP1, PP2 से पढ़त हन हमन एक साथ, एक साथ स्कूल जावन, मतलब एके जगह रथन, हमर मोहल्ला एक ही जगह हे। तो एमन हमर ननपन के संगवारी, अउ इसने बर्थडे के बहाना ही मिल पाथन। एके जगह रथन, फिर भी ऐसे नहीं मिल पान, बर्थडे के बहाना ही मिल पाथन। अउ एकर से मिल के फिर से एक बार बचपन मन के याद ताज़ा हो जाथे। अउ अच्छा लगथे एकर मन से मिल के। तो हमर मन के मस्ती कुछ ऐसे ही जारी रही, अउ एमन मस्ती करत हे। तो आज के वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।